जगदानंद कंदाय प्रणतार्ति हराय च नीलाचल निवासाय जगन्नाथाय ते नमः। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी बरनऊ रघुबर विमल जसु जो दायकु फलचारी बुद्धिहीन तनु जानिके सुमिरऊ पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर राम दूत तु लित बल धामा अंजनी पुत्र पवन सुत नामा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवारो सुमति के संगी कंचन बरन विराज सुबेसा कानन कुंडल कुंचित केसा हाथ वज्र ध्वजा विराजे कांधे मूंज जनेऊ साजे शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन विद्यावान गुणी अति चातुर राम काज करी बेको आतुर प्रभु चरित्र सुनी बेको रसिया राम लखन सिया मन बसिया सूक्ष्म रूप धरी सिंह दिखावा विकट रूप धरी लंक जरावा भीम रूप धरी असुर संहारे रामचंद्र के काज सवारे लाय सजीवन लखन जियाए श्री रघुबीर रसी उर लाए रघुपति कीन्ही बहुत बड़ाई तुम मम प्रिय भर तहि सम भाई सहस बदन तू मारो जस गावे अस कही श्रीपति कंठ लगावे सनकादिक ब्रह्मादि मुनीसा नारद सारद सहित हिसा जम कुबेर दिग पायल जहाते कवि कोविद कही सके कहाते तुम उपकार सुग्रीव ही कीन्हा राम मिलाय राजपद दीन्हा तुम्हारो मंत्र विभीषण माना लंकेश्वर भये सब जग जाना जुग सहस्र जो जन पर भानु लील्योताहि मधुर फल जानू प्रभु मुद्रिका मेली मुख माही जलधि लांघी गए अचर जनाही दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हारे देते राम दुआरे तुम रखवारे होत न आज्ञा बिनु पैसारे सब सुख लहे तुम्हारी शरणा तुम रक्षक का भूको डरना।
आपन तेजस मारो आपे तीनों लोको हाकते कापे भूत पिशाचनी कट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे नासे रोग हरे सब पीरा जपत निरंतर हनुमत वीरा संकट ते हनुमान छुड़ावे मन क्रम वचन ध्यान जुलावे सब पर राम तपस्वी राजा तीन के काज सकल तुम साजा और मनोरथ जो कोई लावे सोई अमित जीवन फल पावे चारों जुगों पर ताप तुम्हारा हे पर सिद्ध जगत उजियारा और मनोरथ जो कोई लावे सोई अमित जीवन फल पावे चारों जुग पर ताप तुम्हारा हे पर सिद्ध जगत उजियारा साधु संत के तुम रखवारे असुर निकंदन राम दुलारे अष्ट सिद्धि नौ निधि के दाता असबर दीन जानकी माता राम रसायन तुम्हारे पासा सदा रहो रघुपति के दासा तुम्हारे भजन राम को पावे जन्म जन्म के दुख बिसरावे अंत काल रघु बरपुर जाई जहाँ जन्म हरि भक्त कहाई और देवता चीतन धरई हनुमत से सर्व सुख करई संकट कटे मिटे सब पीरा जो सुमिरे हनुमत बलबीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा करहु गुरु देव की नाई जो सतवार पाठ कर कोई छूट ही बंदी महासुख होई जो यह पढ़े हनुमान चालीसा होय सिद्धि साखी गौरीसा तुलसी दास सदा हरि चेरा की जैनाथरु दय महडेरा पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप श्री राम जय जय राम श्री राम जय हनुमान मंगल भवन अमंगल हारी उमा सहित जेहू जपत पुरारी श्री राम जय जय राम श्री राम जय हनुमान। मोर प्रिय भाई ओ भौणी माने क्षेत्राधिपति प्रभु बड़ ठाकुर भगवान श्री जगन्नाथ महाप्रभु माँ सुभद्रा और सुदर्शन भगवान के सहित माँ लक्ष्मी विमला ठाकुर माँ दक्षिण काली माँ जिते अच्छा देवदेवी समस्त श्रीचरण अनंत कोटि प्रणाम जनाऊँ जो क्षेत्र जेहेतु तांकर आश्रय जो कहती जगबंधु हे गोसाई तुम्भ श्रीचरण बिनु अन्य गति नाही गति अर्थ जे आश्रा बा भरोसा आज्ञा
हे प्रभु जगतर नाथ जगन्नाथ आपण समस्तंकर भरोसा जिते सृष्टि करिसंती जीव जगत सब आपणकर आमे मिछरे मायारे पड़ी आपण तोर मोर बांटिकी डिवाइड बाय टू पार्ट्स करछु बा पृथ्वीटा बा आमर जिते जीव जगत अच्छी बा बंधु बांधव अच्छी मनुष्य समाज आम दी भाग कर यहाँ आमर यहाँ आमर तेणु हे प्रभु जिते भक्तगण साधु सन्यासी ब्राह्मण वैष्णव जति सन्यासी लघुजन गुरुजन जड़ठू चेतन एवं विशेषकर जिते सेवायत भाई भौणी मान अच्छा श्रीक्षेत्र धाम कथा विशेषकर कहूँ कहीं वासना वासुदेवस्य वासितं भुवनं त्रयं सर्वभूत निवासोसी वासुदेव नमस्तुते सेवारू आज्ञा वासुदेव प्राप्ति हुए जेहेतु सेवा करी रथयात्रा रथटा गोटे आरंभ दिन रथ काठ माघ मास श्रीपंचमी दिन रथ काठ जो अनुकूल होकर आसी बरदान पहुँची जाए 3टा ट्रक आज्ञा 10 मल्ला अंचल कि कौन लिखा है 3टा काठ जो दिन आसे ताकू सेवा करी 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 गोटे माघ फाल्गुन चैत्र बैशाख ज्येष्ठ आषाढ़ ये 6 मास भितर एड़े एड़े रथ आज्ञा जी काठ जी माप जी उच्चता जिमिति कार जो शुआ सारी भोग कोईली जहाँ जी थी कथा ए जेज बोले से आदरे माइंड भितर रखिकी से काम कर फोटो देखिए किए कौन ना दे से भगवान को कृपा अच्छी से सेवा पे निज भगवान आनी बाप तमें मोर पार्षद मैंने आस धाम को जा धाम रही मोर यही सेवा कर सेवा द्वारा विश्व में परिचित होती बर्तमान श्री जगन्नाथ महाप्रभुर संस्कृति परंपरा 4 धाम मुख्य धाम हो पुरी धाम ये पुरी धाम रू आपण मैंने श्रवण कर गोस्वामी तुलसीदास महाराज द्वारा रचित श्री रामचरित मानस जो कथा कि गत अध्याय श्रवण करते भरत शत्रुघ्न एवं निषाद जे कि गुहक शबर समस्ते पहुँची राम मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र निकट में पहुँची जे जार यथायोग्य मान्य धर्म होगापर निषाद राज कहले जे वर्तमान आपण माँ एवं समस्त माँ राणी मान सहित कुलगुरु वशिष्ठ वामदेव सहित समस्ते आसते राजा मंत्री परिषद माने जिते भगवान मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र निषाद राज कथा शुणिले प्रेम विहल हो जाए तुम भल पाइबाटा एतिक सी जाकि प्रथम जा पहुँचीगले माँ कैकेयी पाखे ये हूँ आज्ञा रामायण ये गोटे शिक्षा आज्ञा प्रति स्टेप आगे गोटे शिक्षा आम कौन भावुचे आमको जहाँ पढ़नी बोले सियाड़े अरे बो खुड़ी की नमस्कार बो सी जो माँ जब कही था कौशल्या डायरेक्ट पलि था कौशल्या कही था से कैकेयी माँ जहाँ मजा कैकेयी माँ को मत बनवास कर पठे चुपचाप जहाँ कौन भावना गोटे किंतु रामायण भगवान ये शिक्षा देले माठू 100 गुण अधिक सम्मानिया होती जी कि जो सापत माँ बोलतु बा जो स्टेप मदर बापा द्वितीय पत्नी जी थी तेणु काले कैकेयी माँ मन में दुख हो मुझे लाज लगे जेहतु सी बर करके पठेगा लोग बनवास समझते कहता बोले कौन कर जी खाली आड़े कैकेयी माँ आड़े चाहते मुझे घेरलु ये क्या बत्ती कर जी आड़े चाहिए लाजर विषय दुखर विषय कि मन जो दुख ग्लानी थी गोटे दूर करने माँ समस्ते आज्ञा जगत समस्ते दुखी आज्ञा ये दुखालय शाश्वत दुखर आलय बा घर जो अच्छे आमर जोटा अच्छे यहाँ हूँ दुखर घर ये दुखर घर रही किए सुखर अच्छे आज्ञा जहाँ कथा पड़े ओ ताक पिला पारिकी घर द्वार पानी मोटर पिन कौन तार ना जमी बाड़ी हेटी से फैक्ट्री आज्ञा तार शुणा तार बड़ बड़ा पड़े कोरोना आर वर्ष भाईटा पढ़ले बड़ रोग कौन टेले दुख होगा ओल्ड एज डिजीज डेथ एंड बार्थ जन्म मृत्यु जरा व्याधि दुख दोषानुदर्शन तेणु से जो प्रेम विहल होकर शिक्षा दौरान जगत को हे भाई माने ये मनुष्य माने आगामी पीढ़ी की जो गोटे कौन तृतीय जुगर घटना शिखेले जेहतु से जानी कली जुग बापर आसपे बापर पर कली आसो कली जुग पर सत्य जुग आसो ये जो जुग को जुग हिमत परमानंद जगत जो नियम कानून सब वर्ष सब शनिवार पर रविवार आसी सत्य जुगे कौन शनिवार पर बुधवार आसुले क्या ना अमासिया बासी दिन पुण्य होता जमी जो प्रक्रिया सत्य तृतीया द्वापर कली ये खाली वस्तु पदार्थर मूल्य टी ह्रास हो शक्तिर ह्रास अपचय हो मनुष्य आयुष तार कलीर प्रभाव द्वारा तेणु शिक्षा दौरान जे माँ को विमाता माँ हूँ बड़ तांकर मन दुख दूर कले आम जो कथा कहते जगत जाक आज्ञा दुखी ये दुखर घर भितर कि सुखरे कि आज्ञा ना तेणु सुख पाइबा हेले
आमको भगवान को सुख तो नहीं आमको आनंद बड़ा सुखर सुपरियर हो आनंद सचित आनंद भगवान परम धाम न तद्भासयति सूर्यो न शशांक न पावक जद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परम मम से परम धाम को जीवा आम लक्ष्य भगवान कृपा निश्चय हम जेहेतु हरि कथार हरि कथार जार श्रद्धा ताकू न लगे भव बाधा जो माने भगवान कथा को शुणा पे आग्रह हो दिए आप बोले ये कि पंडित पढ़ बहने पढ़ी जदि भावुची तार किसी फल दिया जड़े किए जी बेहला बादन जड़े आगे दांड को भजू कि नाम नाम रे गोविंद से ताल जाऊ न जाऊ आज्ञा से पुँ कांगी बोले आठना चाणना जेल दौर ना कौन ना शुणी ना भजू कि नाम बताऊ जे बापर तू राम नाम जपे ना 3-5 मरु जमन भिड़ी नहीं जो ये हूँ से कथा मरवा पूर्वर आज्ञा देखु राति पाइले जन को कह बाप तार सम्वाद दिन ते फाँसी दिहब 7 तारीख दिन अच्छा कहला बोला पर 7 तारीख फाँसी दिया तू ये सुना मुदी पिंधुनु ये हीरा हाथ अड़ा तुरा लगो नेकलेसटा ब्रेसलेट लगो बोले फास्टफुड मगेदा गिफ्ट मैं फारू आप जिते सुख पदार्थ देते विष पिला क्या मृत्युटा आगे देखुची सेमती आम तो मृत्युटा को आखिरे देखुने आज मुझे प्रेमानंद महाराज द्वारा शुणुली गोटे प्रवचन से कथा कहते आम तो मृत्यु देखिए आम केमी सुख आशा गोटे कर वृथा आका आपण बोले गोसाई महाप्रभु कौन तुम से नहीं कि मुझे पढ़ा ड्यूटी मोर अच्छी मुझे कहना कर्तव्य मोर कहि एका डाक्टर बाबू सिगरेट लाउन पेसेंट कह बाबत कौन खाऊ ना बीटेक खाइबनी सी निश्चय कह सी खाऊ से तो मना ना कि कहबार पानीटा आप शुणा पड़ो मु कौन कर मुझे भिक मांगुची कौन आप भिक मांगे ना बोले जुक्ति जदि उपस्थापन कर जन साडार कर जन को तुलना कले सहित सब जगह तुलना हो मुझे भिक मांगुची आप कौन मांगे ना आते मु कौन पाए न पाए कि संसार नियम ये कथा जे शरीर माटी मशीब पोड़ा हम पाउंस हम ना विष्टा हो आज ना काली जीवा पूर्व जो देखिए आज्ञा हरिश्चंद्र घाट गोटे आज्ञा देखिए 2 दिन का मेला है एक दिन तू जाएगा श्मशान बोली आगे से श्मशान घाट आज्ञा हरिश्चंद्र घाट यूट्यूब रे देखु समस्त तो मोबाइल अच्छी नीति घंटे 10-20टा सीन बुल देखु आज्ञा जीवन काम क्रोध लोभ मोह मदमाश्चर्य कामिनी कांचन कीर्ति 3टा पाइबार जो आशा अच्छी आमटे ये सब दूरीभूत हो मृत्युटा आखि आगे देखीदे जाकि देखी गौतम बुद्ध जड़े वृद्ध को जड़े रोगी की जड़े छोट पिला जड़े डेड बॉडी की ये 4 जन देखी गृह त्याग करते आम जीवन सारा हजार नीति मड़ पड़ा देखुचे नीति बुढ़ा बुढ़ी की देखुचे नीति बाटे हाट गला के विभिन्न प्रकार रोग पीड़ित होता लोक देखुचे एड़ी कोमलमती शिशु को आखिरी देखुचे किंतु तार प्रभाव आम उपर किछि पड़ार नाही कारण आमे होचे इच्छन्ति दाम्भिके हस्ते धरिबाकू समस्त भाग्य डोरी निज भाग्य डोरी काल पासे बंधा हेले दियंती पासोरी वो सीनियर अफसर को चाकरी बाकरी मिश्रा तुम जाओ न तुम जनवरी 13 तारीख बेलू तुम पुअर पोस्टिंग है झीर पोस्टिंग गला है बोले जनवरी 13 कौन सी पूर्व नवेम्बर 8 संसार गाड़ी एक्सीडेंट नहीं ट्रेन में पलैथी ट्रेन कटिकी कौट पलैथी कहीं दाम्भिकता अच्छे आम जे आम ओष खाऊे आम टनिक खाऊे टाइम शोचे 5 दिन उठी गाधुचे ठीक टाइम आउ गायत्री जप व्रत तो आम सब कर आम कौन कौन हम कि ना आज्ञा आयुर्नश्यति पश्यता प्रतिदिन जाति क्षय यौवन प्रत्यायंती गता पुनर्न दिवसा कालो जगत भक्षक काल आज्ञा ग्रास करके चलती आज ना काली संसार पड़ा तेल आसतु कौन कथबार्ता होते से कई माँ पाक मर्यादा पुरुषोत्तम कले तेणु समस्त जो कथा कहती ये सेवा द्वारा ही भरत भगवान जो सेवक मान कथा कहती सेवा द्वारा भगवान को जो मैंने आयत्त कर रख निजर कर आयत्त कौन डरी मरी रखाटा हो सी नुह निजर कर रखिपारती प्रभु आस मुझे खेची टे कर करमा माई माँ डाकिले भगवान जाए खाईदेगा दसिया बाबू बोले प्रभु नड़िया डांची बोल नेलेगा बंधु बांधी बोले बापा आज भोग करके रही गोसे बाबू खीरी खेचरी घी न थाली नियो भोजन कर एमती जगन्नाथ अनुभूति श्री जगन्नाथ तेणु भगवान पाखे शरण पशिले आम सकल विघ्न अरिष्ट चिंता दुख दूर हो आसतु श्रवण करवा से परम पुरुषोत्तम मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र लीलावतार कथा को शुणु आज्ञा गोटे कथा जो आप यूट्यूब माध्यम शुणुचे मुझे गोटे दिन बसी बसी 3 घंटा गाइबी ताहले आप 3 घंटा समय ना जे आप 3 घंटा आजिकल दिन जन मोबाइल शुणा
ବା ୟୁଟ୍ୟୁବ୍ ମାଧ୍ୟମରେ ଘଣ୍ଟାରେ ଶୁଣିଲା 45 ମିନିଟ୍ରେ ଯଥେଷ୍ଟ ଆଜ୍ଞା ନେଟ୍ ସରିକିରି ଏତିକି ଯେଉଁ କୃପା କରିକି ଶୁଣୁଛନ୍ତି ଏଇଟା ଆଜ୍ଞା ମୋ ପାଇଁ ବଡ଼ ଯେହେତୁ ମୋର କହିବାର ଶୈଳୀ କ'ଣ ମୁଁ ଜାଣୁନି ମୁଁ ଭଲ କହୁଛି ଭୁଲ କହୁଛି ଜାଣୁନି କିନ୍ତୁ ଏତିକି ଯେ ମୁଁ ରାମ କଥା କହୁଛି ଏଇଟା ସିଓର ତେଣୁ ଆପଣଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ଭଲ ଲାଗିବ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଯେହେତୁ ଆପଣଙ୍କ ହୃଦୟ ଭିତରେ ଅନ୍ତରାତ୍ମା ରୂପରେ ଭଗବାନ ରାମଚନ୍ଦ୍ର ହିଁ ଅବସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି ତେଣୁ ରାମଙ୍କ କଥା ରାମକୁ ନିଶ୍ଚୟ ଭଲ ଲାଗିବ ବା ଯାହା ଯେଉଁ ଆତ୍ମାନାରାୟଣ ପୁରୁଷଙ୍କର ପ୍ରୀତି ପାଇଁ ଇଏ ହେଉଛି ଭଗବାନଙ୍କର କଥା ମର୍ଯ୍ୟାଦା ପୁରୁଷୋତ୍ତମ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର ସର୍ବପ୍ରଥମେ ମାତା କୈକେୟୀଙ୍କ ସହିତ ସାକ୍ଷାତ କରି ନିଜର ସରଳ ସ୍ୱଭାବ ଓ ଭକ୍ତି ଦ୍ୱାରା ତାଙ୍କ ମନକୁ ଶୀତଳ କରିଦେଲେ ସରଳ ସ୍ୱଭାବ ଇଏ ଗୋଟେ ଯେ ମାନେ ସିଏ ଅପେରା ରୋଲ୍ କରୁନଥିଲେ ଭଗବାନ ଯେ ଦେଖିବେ ଅପେରା ରୋଲ୍ କଲେ ଘରକୁ ମାନେ ଅପେରା ଫିଲ୍ମ ଦେଖୁନାହାନ୍ତି ଶାଶୁଟେ ବୋଉଟେ କିଏ ପ୍ରସ୍ତାବ ଦେଇକି ଆସିତେ ଗଲେ ତାଙ୍କୁ କୋପରାରେ ବିହେଭ୍ ଦେଖି ଯେଉଁ ସମୟରେ ଲହଣୀ ସହଣୀ ତାପରେ ସେ ଯେଉଁ ତାର ଶାଶୁକୁ ଗାଲୁ ଗାଲୁ ପକାଇଛି ନା ପ୍ରଥମ ଷ୍ଟେଜ୍ ଦେଖି ଯେଉଁ ଦେଖିବା ଆଗେ ଯେଉଁ ଭାବ ଭକ୍ତି ପ୍ରେମ ଭଗବାନ ତାହା ଅଭିନୟ କରୁନଥିଲେ ଭଗବାନ ରିଏଲିଟି ଶୋ ଦେଖେଇଥିଲେ ଯେ ପ୍ରକୃତ ସରଳ ସ୍ୱଭାବ ଆମେ ମନୁଷ୍ୟ ଜନ୍ମରେ ଆମକୁ କିଏ ଦଣ୍ଡ ଦେବ ଆଜ୍ଞା ଆମେ ଯେଉଁ ଦୁଃଖ କରୁଛେ ବହୁ ଏମିତି ମୁଁ ଗୋଟେ ଦୁଃଖୀ ଲୋକ ଆଜ୍ଞା ଆଜି ୟୁଟ୍ୟୁବ୍ ମାଧ୍ୟମରେ ସମସ୍ତଙ୍କୁ କ୍ଷମା ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ମୁଁ ସବୁବେଳେ ଏତେ ଜ୍ଞାନ ବା ପଢ଼ିଲା ପରେ ମଧ୍ୟ ମୋର ବ୍ଲେମ୍ ଅଛି ମୋ ବୋଉ ମୋତେ ଆମ ଘର ପରିବାରଟାକୁ ଆଜ୍ଞା ଦଣ୍ଡ ଦେଇକି ଯେମିତି କହିକି ମା କରିଥିଲେ ମୋ ବୋଉ ମଧ୍ୟ ଶୁଣି ଆମକୁ ଦଣ୍ଡ ଦେଇଦେଲେ ଏଇଟା ମୋର ବିଚାର ଆଜ୍ଞା କିନ୍ତୁ ମୁଁ ଜାଣୁଛି ଶାସ୍ତ୍ର ଲେଖୁଛନ୍ତି ଯେ ଆମର ପୂର୍ବଜନ୍ମର ଏ କର୍ମଫଳ ସେ ଭଲ ରୂପରେ ମା ଆସିପାରେ କି ଦୁଷ୍ଟ ରୂପେ ସ୍ତ୍ରୀ ଆସିପାରେ କି ନଷ୍ଟ ରୂପରେ ପୁତ୍ର ଆସିପାରେ କି ସନ୍ତାନ ଆସିପାରେ କି କ'ଣ ବି ହେଇପାରିବ ପ୍ରାରବ୍ଧ ଅନୁସାରେ କିନ୍ତୁ ପ୍ରାରବ୍ଧଟା ଆମେ ଦେଖିନେ କି ଜାଣିନେ କି ଅନୁଭବ କରିକି ଯାହା ପୁରାଣ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁଭବ କରୁଛି ଯେ ଯାହା ବି ହଉ ଭଗବାନଙ୍କର ଲୀଳା କଥା ଅନୁସାରେ ଆମେ ମାଆକୁ ମା ଭଳିଆ ଯେତିକି ଦେଖିବା ତାଠୁ ବି ମା ତାଙ୍କୁ ଅଧିକ ଗୁଣରେ ଦେଖେଇବା ଇଏ ହେଉଛି ଧର୍ମଶାସ୍ତ୍ରର ଶିକ୍ଷା ମୁଁ ପାଳେ ନ ପାଳେ କ'ଣ ଅଛି ମୁଁ ମହାପାପୀଟା ଆପଣ କାଳେ ସେ ପାପରେ ଭାଗି ହେବେ କହୁ କହୁ କହିଦେଲି କ୍ଷମା କରିବେ ଭେଟି ରଘୁବର ମାତୁ ସବ କରି ପ୍ରବଧୁ ପରିତୋଷୁ ଅମ୍ବ ଈଶ ଅଧୀନ ଜଗୁ କାହୁ ନ ଦେଇ ଅଦୋଷୁ ଜୟ ରାମ ସିଆ ଜୟ ରାମ ସୀତା ଜୟ ଜାନକୀ କୈକେୟୀ ମାଙ୍କ ସହିତ ନିଜର ସରଳ ସ୍ୱଭାବରେ ତାଙ୍କ ହୃଦୟଟାକୁ ଶୀତଳ କଲା ପରେ ମର୍ଯ୍ୟାଦା ପୁରୁଷୋତ୍ତମ ରାମଚନ୍ଦ୍ର ଅନ୍ୟ ମା ମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ପାଖକୁ ଗଲେ ଏବଂ ତାପରେ କ'ଣ କଲେ ପୁଣି ତାଙ୍କ ଚରଣରେ ପଡ଼ି କାଳ କର୍ମ ଓ ଦୈବ ଉପରେ ଦୋଷାରୋପ କରିବା ପୂର୍ବକ ସେ ତାଙ୍କୁ ସାନ୍ତ୍ୱନା ଦେଲେ କାହାକୁ ଦେଲେ ନା କାଳ ଆଉ କର୍ମ ଆଉ ଦୈବ ଦେଖନ୍ତୁ ସମୟ ଅନୁସାରେ ସବୁ କିଛି ହେଉଛି ତେଣୁ କାଳକୁ ଦୋଷ ଦେଇଦେଲେ କର୍ମ ଆମେ ଜାଣିନେ ଯେ ଆମେ ପ୍ରକୃତ କେତେ ଭଲ କର୍ମ କରୁଛେ କେତେ ମନ୍ଦ କର୍ମ କରୁଛେ ଆମେ ସବୁ ପାଶୁଣି ଆମେ କାହାକୁ ଚାରି ଚାପଡ଼ା ପିଟିଥିଲେ କେଉଁଠି ବାଟରେ ହାଟରେ ଆସିଲା ବେଳକୁ ଜଣେ ସାଇକେଲ ଦେଖିଲେ ଆମକୁ ଲାଗିଗଲା ଗୋଟେ ଡୋଫରା ଚାପଡ଼ା ଦୁଇ ଚାପଡ଼ା ପକେଇଛି ଆମର ମନେ ତା ଗାଲ ଫାଟିକି ସେ ଗାଲ ସେକେଇକି ପାଉରୁଟି ପିରି ଫୁଲି ରହିଲା ତାର ମନେ ଅଛି ବାମଣ ମୋତେ ବାଡ଼େଇଛି ଭଗବାନଙ୍କର ଲିଷ୍ଟରେ ଅଛି ତା କର୍ମ ଅନୁସାରେ ଆମକୁ ଦୁଇ ଚାପଡ଼ା ଆମେ ଚାରି ଚାପଡ଼ା ପିଟିছে 16 ଚାପଡ଼ା ମଧ୍ୟ କାଠୁ ଖାଇବା ଏଇଟା ହେଉଛି କାଳ ଆଉ କର୍ମର ବିଷୟ ତାପରେ ଗୋଟେ ଦୈବ ଦୈବ ବୋଲି ଗୋଟେ ଯେଉଁ ନିୟତି ଯେଉଁଟାକି ଯାହାର ଆୟତ୍ତରେ ଜଗତ ଚଳୁଛି ସେ ହେଉଛି ନିୟତି କିନ୍ତୁ ଆମ ଆୟତ୍ତରେ ନ ଚଳୁଛି ଆମେ କ'ଣ ନିୟତି ଯାହାର ଆୟତ୍ତରେ ଜଗତ ପରିଚାଳିତ ହେଉଛନ୍ତି ସେ ନିୟତି ବା ଦୈବ ତାକୁ ଯିଏ ଦୋଷ ଦେଇକିରି କହିଦେଲେ କ'ଣ ଦୈବ ଉପରେ ଦୋଷାରୋପ କରିବା ପୂର୍ବକ ସେ ସାନ୍ତ୍ୱନା ଦେଲେ ମା ଏଗୁଡ଼ାକ କ'ଣ ଅଛି ଭଗବାନଙ୍କ କଥା ମା ଦୈବ ଦୁର୍ବିପାକ କଥା ମା ତୋର କଥା କି ମା କାହିଁକି ଦୁଃଖ କରୁଛ ମନବାସ ମୋ କର୍ମରେ ଥିଲା ମୋର ପ୍ରାରବ୍ଧରେ ମୁଁ ମାନେ ଏ ତିନିଟା କର୍ମ ଦୈବ କାଳ ଏ ତିନି ଉପରେ ଦୋଷ ଦେଇକି ତାଙ୍କ ମନରୁ ଦୁଃଖଟା ଦୂର କରିଦେଲେ ଆମେ ଭଳିଆ ମୁଁ ଯଦି ପୁଅ ହଁ ପଠେଇଲେ ତ ମନବାଜ କଲା ଭର୍ତ୍ତ ରାଜା ହବ ମୁଁ ତମର ପୁଅ ଭଳିଆ ଲାଗୁଛି ମା ମୋତେ ତମେ ଯେଉଁ ଜନ୍ମ କରିଥାନ୍ତେ ବୋଲେ ତମକୁ ମା ଧରା ହେଇଥାନ୍ତା କ'ଣ ତମେ ତ ଭର୍ତ୍ତର ବୋଉ ଆଉ ସେମିତି ଭର୍ତ୍ତ କେମିତି କୋଟିପତି ହେବ ଭର୍ତ୍ତ କେମିତି ମୁକେଶ ଆମ୍ବାନୀ ଭଳିଆ ସାରା ପୃଥିବୀର ଧନୀ ହେବ ତମେ ତା ଚିନ୍ତା କର ନା ମୋ ଚିନ୍ତା କର କାହିଁକି ତମ କି ମା ହେ ମା ତମେ ବୋଲେ ମୁଁ ଏଥିରେ ମୋ ବିଚାର ମୁଁ ସାପା ଏମିତି କହିକି ମାଆଙ୍କୁ କହିଥାନ୍ତି କିନ୍ତୁ ଭଗବାନ ମୁଁ ତ ମୁଁ ଆଜ୍ଞା ବିଷ୍ଠାର ଗୋଟେ କୀଟ ଭଗବାନ ସହିତ ମୁଁ ସମାନ ହେଇକି ସେ ଯାହା କଲେ ମୁଁ ତାହା କରିପାରିବି କେବେ ସମ୍ଭବ କଥା ମୋ ଦ୍ୱାରା ହେଇନଥାନ୍ତା ମୁଁ ନିଶ୍ଚୟ କୁଟୁଳା ପ୍ରକୃତି ଦେଖେଇ ଦେଇଥାନ୍ତି ଗା ତେଣୁ ସେ କହୁଛନ୍ତି ତାପରେ ଶ୍ରୀ ରଘୁନାଥଙ୍କୁ ଅନ୍ୟ ମାତାମାନଙ୍କୁ ସାକ୍ଷାତ କଲେ ଏବଂ ସମସ୍ତଙ୍କୁ ବୁଝାଇ ସୁଝାଇ ସନ୍ତୁଷ୍ଟ କଲେ କହିଲେ ହେ ମାତା ଜଗତ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଅଧୀନ କାହାରିକୁ ଦୋଷ ଦେବା ଅନୁଚିତ କାହାକୁ ଆମେ ଯଦି ଦୋଷ ଦେଉଛେ ଏଇଥିପାଇଁ ସେମିତି ମୁଁ ନାଇଁ କରୁଥିଲି ବଜାରକୁ ପଠାଇ ଜାଣୁ ବଜାରକୁ ପଠାଇବେ ଯାହା ଟିକେ ଥଣ୍ଡା ଦୁଇଟା ଆଣୁ ଜଇଁ ଆସିଛନ୍ତି ସିଏ ନାଇଲେ ବୋଉ ମୋତେ ଭଲ ଲାଗୁନି ମୁଁ ଯାଇପାରିବି ଯିବୁନି ଯାଉ କାହାର ଯିବୁ ସେ ତା ରଥ ବେଠି କରିବୁ ଯାହା ସେ ହଉ ତାର ବେଠି କରିବୁ ତାର ଏମିତି ଗୋଟେ କହୁଛୁ କି ଦାସ ଘରକୁ
ଯା ତାର ଶବ କାଢ଼ିବୁ ଏମିତି ମତରେ ଯିଏ ଡରି ବୋଲିକି ଯିବ ଘରର ପୁଅ ହେଲେ କ'ଣ ଯାଇଥିବୁ ଗାଡ଼ିରେ ଗାଡ଼ି ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହେଇଗଲା 10ଟା କାର୍ଡ଼ ଯିବ ଆଜ୍ଞା ଯିଏ କରିଛି ତାଡ଼େ ପେଲେ ମାନେ ସିଏ ଯେତେବେଳେ ପେଲେ କ'ଣ ଭଗବାନଙ୍କ ତା ଘରେ ଥିଲେ ମରିଯାଉଥିଲେ ଯେ ଘରେ ହେଲେ ମରନ୍ତା ଆଉ ଘରେ ଥିଲେ ମଧ୍ୟ ଗାଡ଼ିଟା ଘରକୁ ଯାଇଥାନ୍ତେ କି ଆଜ୍ଞା ତାକୁ ଫେନ୍ ଛିଟଥାନ୍ତା ନା ଭୂମିକମ୍ପ ଦୋଷଟା ନିଜର ଯଦି ଆମେ ବଳପୂର୍ବକ ହଠପୂର୍ବକ ଜଣକୁ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟରେ ନିଯୁକ୍ତି କରିବାର ଅଧିକାର ଆମଠି ନାହିଁ ସେ ହୁଏତ ସିନିୟର ଅଫିସର ହୁଅନ୍ତୁ କି ଘର ଉପରେ ମାନେ ଘର ଓନର ହୁଅନ୍ତୁ ଜଣକୁ କହିଲେ ଗୋଟେ କାମ ତା ହାତରେ ହଉ ତ ଏବେ କରିପାରେ ସେ ମେ ବି ନାହିଁ କରିପାରେ ସେଥିରେ କିଛି ବାଧ୍ୟତାମୂଳକ ନାହିଁ ଯେ କରିବ ଯେହେତୁ କାହିଁକିନା ହ୍ୟୁମାନିଟି କାମ କରିବ ସେଇଠି ମଣିଷ ପଣିଆନା ସେଠି କାମ କରି ଯେ ମୋ ପରିବାର ପାଇଁ ନା ନିଏ ମୋ ଷ୍ଟେସନ୍ ଚାଲ ମୁଁ ଆଣିଲେ ମୋ ଘର ମହତ୍ଵ ରହିବ ବୋଲି ସିଏ ଯାଇପାରେ ନ ଯାଇପାରେ ସେଇଟା ତା ଉପରେ ଡିପେଣ୍ଡ କରୁଛି କିନ୍ତୁ କମ୍ପଲସରି କରିବାକୁ ହେବନି ଯେହେତୁ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ଇଏ ହେଉଛି ସବୁ ଶିକ୍ଷା ଆଗରୁ ମିଳିଛି ଭଗବାନ ଆମକୁ ସେ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି ଯେ ଏ ପ୍ରକାର ରାସ୍ତାରେ ଆମକୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ गुरतीय पद बंदे दुबाई सहित विप्रतीय के संग आई गंग गौरी सम सब सनमानी देहिय शेषमु दित मृदुबानी गई पद लगेशु मित्रांका जनु भैटी संपत्ति तिरंका गही पद लगेशु मित्रांका जनु भेटी संपत्ति तिरंका पुनि जननी चर ननी दो भ्राता परे प्रेम व्याकुल सब गाता अति अनुराग अम्बहुर लाए नयन स्नेहस लील अन्नवाए तेहि अवसर कर हरस विषादु किमि कवि कहे मुक किमि स्वादु तेहि अवसर कर हरस विषादु किमि कवि कहे मुक जिमि स्वादु मिली जननी सा नुजर गुराऊ गुरसन कहेऊ कि धारी पाऊ पुरजन पाई मु निसनियोगु जल थल तकी तकी उतरे लोगु मंगल भवन अमंगल हारी उमा सहित जेहु जपत पुरारी श्री राम जय जय राम श्री राम जय हनुमान माँ कौशल्या कई समस्त माँ मान को बुझे देले भगवान रामचंद्र जे काल कर्म दैवर ही दोष ए माँ मैंने क्या दोष देवा कई कहीं बर मागिले दशरथ कहीं कंडीशन हाँ करते रामचंद्र कहू कहू पलैवाटा ठीक है जो सब विचार गोटे से चलती समाज भितर आज्ञा जेकोसी देखले गोटे जन घर आज्ञा चोर पशिला आज्ञा चोर पशिले सी कौन गोटे सैड देखा बड़ गोटे मैंने जो कांथ खोलिकी भितर खोली कांदा पूरा मटी फाटी कड़ा इटार कड़ा पुलिस बाबू मैंने चाह देखे हाँ ये जो कड़ा है ये बाटे का पुलिस चोर मैंने जाते हाँ दांड बटा खोला अच्छी गोला बेलू भर गोटे कबाड़ खोलिकी ये बाटे का पदा पड़ा यहाँ तो जेनेली जी जापर पुलिस बाबू कह कौन आम कहवाटा कथा कौन अच्छे तेणु भगवान रामचंद्र कथा अनुसार जे क्या आम दोष दौचे तो जुगुरु मिदेला तू एमती न करते तू गोटे कुलांगार पुओ ते मुझे तेजपत्र कली कि बेलपत्र करी पुओ को झील को आज्ञा घर छाड़ुचे काल कर्म दोष अनुसार आम से न भावी आम व्यक्तिगत दोष देखी दौचे प्रकृत दोषटा तार जड़े खराब चरित्र झीटे को कहते चरित्र यहाँ भूल आज्ञा तार व्यक्तिगत यहाँ भूल नुह सी किए माँ पेटू एणिकी निष्पाप शिशुटा आज्ञा चरित्रहीन कि जन्म होता एड़े पाप तुंड आम जहाँ लोके आम झील को पुओ को जन चरित्रहीन कह चरित्रहीना कहवाटा महापाप कली झगड़े बकाबकी कहीदे कि डायरेक्ट आक्षेप करवा महापाप कहीं माँ गर्भर जन्म निष्पाप शिशु आज्ञा शिखेले आम बतैले आम खराब होती दायी होचे आम ये हूँ संसार आज्ञा क्या कहले बोले ब्राह्मण आ गाल गालू दी चावड़ा पकेवा तोर तेणु सी कहले कौन कहीं गोटे जेहेतु सत कहवा क्या डरबी सत कही पछे मले मरबी जी आज्ञा लिखिदेले सीना कथाटा आउ जी अनुवाद कर सत कहीकि मरु कहीं मरु मिछुटी कहीं बचू ना आराम
ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ମେଡ଼ିସିନ ଟେବୁଲ କି ସାମ ହସ୍ପିଟାଲକୁ କି ଅମୃତ ହସ୍ପିଟାଲ କି ସେଭେନ ହିଲ୍ ଯାଇକି କିଏ ଆମେରିକା ଡାକ୍ତର ଡାକୁଛନ୍ତି ମୁଁ ମରିବି ମିଛଟେ ସତ କହିରି କାହିଁ ମରିବି ବରଂ ମିଛଟେ କହି ଧୀରେ ରହିଯିବା ଧର୍ମଶାସ୍ତ୍ର ତାହା ନୁହଁ। ଯେତେବେଳେ ଭରତଙ୍କ ସହିତ ଆସିଥିବା ଗୁରୁପତ୍ନୀ ଏ ଦୁଇ ଭାଇ ରାମଚନ୍ଦ୍ର ଏବଂ ଅନୁଜ ଲକ୍ଷ୍ମଣ କ'ଣ କଲେ ନା ଭରତଙ୍କ ସହିତ ଆସିଥିବା ଗୁରୁପତ୍ନୀ ଅରୁନ୍ଧତୀଙ୍କ ସମେତ ବ୍ରାହ୍ମଣ ପତ୍ନୀମାନଙ୍କ ଚରଣ ବନ୍ଦନା କଲେ ଏବଂ ସେମାନଙ୍କୁ ଗଙ୍ଗା ଓ ଗୌରୀଙ୍କ ପରି ସମ୍ମାନ ଦେଲେ। ସେମାନେ ସମସ୍ତେ ଆନନ୍ଦିତ ହୋଇ କୋମଳ ମଧୁର ବାଣୀରେ ଆଶୀର୍ବାଦ ଦେଲେ। ତହୁଁ ଦୁଇ ଭାଇ ଯାଇ ସୁମିତ୍ରାଙ୍କ ପାଦ ଧରି ତାଙ୍କ କୋଳରେ ବସି ପଡ଼ିଲେ। ମନେ ହେଲା ସତ୍ୟ ଯେପରି ରଙ୍କକୁ ରତ୍ନ ମିଳିଗଲା। ପୁଣି ଦୁଇ ଭାଇ ଯାଇ କୌଶଲ୍ୟାଙ୍କ ପାଦରେ ଲୁଟି ପଡ଼ିଲେ। ପ୍ରେମର ପ୍ରାବଲ୍ୟ ହେତୁ ସେମାନଙ୍କ ସର୍ବାଙ୍ଗ ଶିଥିଳ ହୋଇଗଲା। ମାତା କୌଶଲ୍ୟା ଦୁହିଁଙ୍କୁ ଅତ୍ୟନ୍ତ ସ୍ନେହର ସହିତ ବକ୍ଷରେ ଭିଡ଼ି ଧରି ପ୍ରେମାଶ୍ରୁ ଜଳରେ ସିକ୍ତ କରିଦେଲେ। ସେହି ସମୟର ହର୍ଷ ବିଷାଦକୁ କବି କିପରି କହିପାରିବ? ଯେ ମୁକ ସେ କିପରି ସ୍ୱାଦ ବିଷୟରେ କହିପାରିବ? ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ଜଡ଼ାକୁ ପଚାରିବା ଭୋଜି ଭାତ ଚାଲିଛି କ୍ଷୀରି ଟିକେ ତରକାରୀ ଟିକେ ତାକୁ କାହିଁ ବୋଲେ ଅରେ ତା ପାଟି ଫୁଟ ତ ବାପା ତରକାରୀଟା କ୍ଷୀରଟା ଟିକେ ମିଠା ଅଛି ଦେଖି ବୋଲା ସିଏ କି ସ୍ୱାଦ କହିବ ତା ରାଗ କି ଲୁଣି ଜଡ଼ାଟା ତ ସିଏ ଠାଉ ଠାରିବ ନହେଲେ ଦେଖ ହଁ ଏମିତି ହାତ ଆକ୍ଟିଭିଟିସ୍ରେ ଯାହା ଜଣେଇ ଦେଇପାରିବୁ ନା ପାଟି କରି କହିପାରିବୁ। ଯଦି କବି କହୁଛନ୍ତି ଏଇଟା ଜଡ଼ ଆମେ କ'ଣ କହିବୁ ଗୋଟେ ଜଡ଼ା କ'ଣ କି ସ୍ୱାଦ ବିଷୟର ମୁଁ କହିବି ଯେଉଁ ପ୍ରେମର ଯେଉଁ ପ୍ରକାର ଇଏ ସେ ସମୟରେ ଯେଉଁ ମା କୌଶଲ୍ୟାଙ୍କ ପାଖରେ ଅଜାଦା ପୁରୁଷୋତ୍ତମ ରାମଚନ୍ଦ୍ର ଏବଂ ଲକ୍ଷ୍ମଣ ଲୁଟି ପଡ଼ିବା ସମୟର ତତ୍କାଳୀନ ସମୟର ଦୃଶ୍ୟ ଆଜ୍ଞା ମୁଁ ଏଇଟା ଅତିରଞ୍ଜିତ କି ବର୍ଣ୍ଣନା କରି ମୋ ଷ୍ଟାଇଲରେ କହିବାକୁ ମୋର ସେ ଜ୍ଞାନ ମଧ୍ୟ ନାହିଁ। ଯେଉଁ ସମୟରେ ଯାହା ଯାହା ମହାପ୍ରଭୁ ଗୋସ୍ୱାମୀ ତୁଳସୀଦାସ ଲେଖିଛନ୍ତି ଯେ ସେ ସମୟର ହର୍ଷ ଆଉ ବିଷାଦକୁ କବି କିଭଳି କହିପାରିବ? ହର୍ଷ ପୁଅମାନଙ୍କୁ ଭେଟୁଛନ୍ତି, ବିଷାଦ ଆଉ ଘଟଣା ପରେ ଆଉ ବିଚ୍ଛେଦ ହେଇଯିବ। ଯେ ମୁକ ସେ କିପରି ସ୍ୱାଦ ବିଷୟରେ କହିପାରିବ? ମାତା କୌଶଲ୍ୟାଙ୍କ ସହିତ ମିଳନ ପରେ ଶ୍ରୀ ରଘୁନାଥ ସାନ ଭାଇ ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କ ସହିତ ଯାଇ ଗୁରୁ ବଶିଷ୍ଠଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ ଯେ ଆଶ୍ରମରେ ପଦାର୍ପଣ କରନ୍ତୁ। ମୁନୀଶ୍ୱର ବଶିଷ୍ଠଙ୍କ ଆଜ୍ଞା ପାଇଁ ଲୋକମାନେ ଜଳ ଓ ସ୍ଥାନର ସୁବିଧା ଦେଖି ନିଜ ନିଜର ଡେରା ପକାଇଦେଲେ। ଯେମିତି ଆଜ୍ଞା ଦେଖିବୁ ଆଜ୍ଞା ଚୈତ ମାସ ମଙ୍ଗଳବାର ସବୁ ବୋଦା ପକା ଭୋଜି ହେବ ବୋଲି ଠାକୁରାଣୀ ମନ୍ଦିର ଗୁଡ଼ା ବର୍ଷଟାରେ ଆଜ୍ଞା 12 ମାସରେ 13 ଯାତ୍ରା ସିନା ଜଗନ୍ନାଥ ତେଣୁ ହେଉଛି କିନ୍ତୁ କେତେ କେତେ ଯାତ୍ରା କେଉଁ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ପାୱାର ଏବେ କାର୍ତ୍ତିକ ମାସରେ ଯେତେ ଶିବ ମହାପ୍ରଭୁ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କର ବଡ଼ ପାୱାର ଚାଲିଛି। ଯିଏ ଦେଖିବ ସେଟା ଜୋର ମହାଦେବ ଅପୂଜ୍ୟ ଥିଲେ ସେ ଯାଇକି ପାନରେ ବାନ୍ଧିକି ସେ ଅବଡ଼ା ଭାତ ପୁଞ୍ଜି ରାନ୍ଧି ଅଳା ଗଛରେ ଲଗେଇକି ପାଣିରେ ପକେଇ ଗୋଳଗୋଳି କରୁଛନ୍ତି। ଆଉ ମାର୍ଗଶୀର ହେଲେ ଆଉ ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ମହାପ୍ରଭୁ ଆଉ ଶିବ ମହାପ୍ରଭୁ ମନ୍ଦିର ଗୁଡ଼ା ସବୁ ଫାଙ୍କା ହେଇ ପଡ଼ିଯିବେ। ତାର ପଳେଇବେ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟ କୁଆଡ଼େ ଆଉଥରେ ତାର ମାର୍ଗଶୀର ଲକ୍ଷ୍ମୀ ସରିଲେ ଏଇ ପୁଷ ହେଲେ ବି ନେ ମାଘ ହେଲେ ବି ନେ ଚୈତ ମାସରେ ଯେମିତି ଗଲେ ବୋଦା ପକେଇ କିଏ ଗୋଟେ ଗଛ ମୂଳେ ପକେଇ ଗୋଟେ ପାଲ ପଡ଼ିଯାଇଥିବ ଛେଳିଟା ମେ ଗଛ ମୂଳେ ଗୋଟେ ବନ୍ଧା ହେଇଥିବ ଆଗେ ଯେ ପରିବା ପନିକି ଧରି ଯେ ହଣ୍ଡା କଡ଼ାକଡ଼ି କରୁତେ ଗୋଟେ ଯେମିତି ଟେଣ୍ଟ ମାରି ରହନ୍ତି ଏମାନେ ମଧ୍ୟ ସେମିତି ଯେତେବେଳେ ପହଞ୍ଚିଲେ ଆଜ୍ଞା ଏକ ଖୁସିର କଥା ଦେଖିଥିବା କଥା ତ ଆନନ୍ଦରେ କହିଥିଲି ଆଜ୍ଞା ଏଗୁଡ଼ାକ ପାପ କଥା ଆଜ୍ଞା ଛାଡ଼ନ୍ତୁ। କିନ୍ତୁ ସେଇଟା ପୁଣ୍ୟ କଥା ଯେଉଁଠି ଡେରା ମାରିକି ସମସ୍ତେ ଯାଇକି ପାଣି ଜଳ ଆଉ ଛାଇ ଆଉ କ'ଣ ସେଠି କିଏ ଆପାର୍ଟମେଣ୍ଟ କରିଛି ନା ରୁମ୍ ଫୁମ୍ ଅଛି ଆଡ଼ଭାନ୍ସ ବୁକିଂ ହେଇଛି ବଣ ଜାଗାଟା ତ ତେଣୁ ଚିତ୍ରକୂଟ ପର୍ବତ ତେଣୁ ଯେଉଁଠି ପାଣିର ସୁବିଧା ଅଛି ଏବଂ ଛାଇର ସୁବିଧା ଅଛି ଯିଏ ଯେଉଁ ଯାଇଥିଲେ ଡେରା ପକେଇ ରହିଲେ କିଏ ମୁନୀଶ୍ୱର ବଶିଷ୍ଠଙ୍କର ଆଜ୍ଞା ଅନୁସାରେ ନିଜ ଇଚ୍ଛା ନାହିଁ ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ପ୍ରତ୍ୟେକ ଷ୍ଟେପ୍ରେ ଗୁରୁଙ୍କ ପେରିମିଶରେ। କିନ୍ତୁ ଆଜିକାଲି ଆମେ ମଧ୍ୟ ଗୁରୁ କରୁଛୁ ବା ମୁଁ କାହାକୁ ଗୁରୁ କରିଛି ମୋତେ ହେଲେ କିଏ ଗୁରୁ କରିଥିଲେ କି ଆମ ବାପାଙ୍କୁ ଗୁରୁ କରିଥିଲେ ଆଜ୍ଞା ଯେଉଁ ଗୁରୁ ଭକ୍ତି ଆଜ୍ଞା ସେଟା କହିବା କଥା ମୁଁ ସଂଗ୍ରାମ ମାଟି ମୋ ପିତା ମୋର ଆଜ୍ଞା ଲେଟ୍ ଅଫ୍ ଶ୍ରୀ ରାଧାମୋହନ ମିଶ୍ର ସିଏ ଗୁରୁ ହେଇକରି ଯାହାକୁ ଶିକ୍ଷା ଦେଇଥିବେ ଦେଇଛନ୍ତି ବା ଦୀକ୍ଷା ସିଏ ନରକକୁ ଯିବେ ଯିଏ ଗ୍ରହଣ କରିଛି ସିଏ ବି ନରକକୁ ଯିବେ କାରଣ ଗୁରୁ ଶିଷ୍ୟ ସମ୍ପର୍କରେ ଏ ପ୍ରକାର ନାହିଁ। ଗୁରୁ ସବୁବେଳେ ଗୁ ଅର୍ଥ ହେଉଛି ଅନ୍ଧକାର ରୁ ହେଉଛି ଆଲୋକ। ଯଦି ଶିଷ୍ୟ ଅନ୍ଧକାରରେ ପଡ଼ିଛି ତାକୁ ଆଲୋକକୁ ନେଇକି ଭଗବତ ପ୍ରାପ୍ତି କରିଦେବାର ଅଛି। ଆଉ ସାଂସାରିକ ମୋହରେ ପଡ଼ି ଯଦି ଶିଷ୍ୟ ଅପକର୍ମ କଲା ବୋଲେ ସେଥିପାଇଁ ଗୁରୁ ହିଁ ବୁଝଣା ନେବା ଯେହେତୁ କଳି ଯୁଗରେ ଗୁରୁ ହେବାଟା କାହା ପାଇଁ ଠିକ୍ କଥା ନାହିଁ। ଯେଉଁଟା ପରମ୍ପରା ଗୁରୁ ଅନୁସାରେ ଯୋଗନିଷ୍ଠ ବ୍ରହ୍ମ ଯିଏକି ମହାନ ତତ୍ତ୍ୱଦର୍ଶୀ ଯେଉଁମାନେ ବ୍ରହ୍ମ ସାକ୍ଷାତ କରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଟିକେ ଦୀକ୍ଷା ନେବା ଏ ସାମାନ୍ୟ କ'ଣ ପାଳି ମିଶିଲା ପରି ଯେଉଁ କଥାରେ ଯାହା ଗାଁ ଲୋକ ବୋଲେ ଇ ମା ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦୀକ୍ଷା ନେଇନୁ କିଆ ପିଣ୍ଡ ଦେଲେ ପିତୃଲୋକ ପାଇବେନି ବୋଲେ ତାଙ୍କ କରୁଛନ୍ତି କେତେ ଆସୁଛନ୍ତି ଅଳ୍ପ ଅଳ୍ପି କମ୍ ପଇସାରେ କରିଦେବେ ଛିଡ଼ିଲା ଆମେ ଗୁରୁ ଦୀକ୍ଷା ନେଇଗଲୁ ଜପ ନାହିଁ ତପ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ସେ ସଂସ୍ଥା ତାହା ନଥିଲା। ଏଇଠି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରାମାୟଣ ଶିକ୍ଷା ଅନୁସାରେ ଗୁରୁ ଯିଏକି ସଦାସର୍ବଦା ତାଙ୍କ ଡିରେକ୍ସନରେ ନିଜ ଜୀବନଟା ପରିଚାଳିତ କରୁଛନ୍ତି। ମନ୍ତ୍ରୀମାନେ ତାଙ୍କ ପିଏ ହେଉଛନ୍ତି ତାଙ୍କର ଗୁରୁ କଥାଟା ସେଟା ସାନ ଆଉ ତାଙ୍କ ଗୋଟେ କ'ଣ ହେବ ଗୋଟେ କିଏ ଗୋଟେ ଦେହ ତ୍ୟାଗ କଲେ ଗୋଟେ ହିରୋଟେ ହିରୋଇନ୍ ବୋଲେ ତାଙ୍କ ଯିଏ ପିଏ ଥିବ ସେ ଲେଖିଦେବେ ସେଠି ଅମକ ହିରୋଙ୍କ ମୃତ୍ୟୁରେ ସେ ଅମକ
प्रताप षडंगी एमएलए ऑनरेबल प्रताप षडंगी एमपी शोकर बार्ता बोला सी गोटे कांदी नी कि दुख कर शुणी नी घटना ये कंप्यूटर मारिकी छाड़ी देते फेसबुक कि जोड़ा जहाँ रास्ता अच्छी टीवी माध्यम बोले धाड़ी धाड़ी खाली आम शोक बार्ता प्रकाश कले से शोक बार्ता किए कांदी ना बोबी ना किए शुणी जानी घटना ना कि लिखाई पी अच्छे गुरु अच्छे से गुरु भगवान गुरु होती गुड़ गुरु वशिष्ठ तेणु कहते महिषुर मंत्री मातु गुर गने लोगोलिए साथ पावन आश्रम गवनु गृह भरत लखन रघुनाथ जय राम सिया जय राम सिया जय राम सिया जय जानकी ब्राह्मण मंत्री माता गण गुरुदेव आदि केतेक मुख्य लोक साथी धरी भरत लक्ष्मण और श्रीराम पवित्र आश्रम अभिमुखे चलीगले बा चलिले सिओ आई मुनि बर पग लागी उचित शिष लई मन मागी गुरपति मुनि तिहन समेता मिली प्रेम कही जाई न जेता गुरपति मुनि तिहन समेता मिली प्रेम कही जाई न जेता बंदी बंदी पग सियस बही के आशीर वचन लहे प्रिय जी के सासु सकल जब सिंह निहारा सासु सकल जब सिंह निहारी मुदे नयन स हमी सुकुमारी परिबधिक बस मनहु मराली काह किन्न कर तार कुचाली तीन सियनी रखिनी पट दुख पावा सो सबु सही जो दही सहावा जनक सुता तब उर धरी धीरा नील नलिन लो यन भरी नीरा मिली सकल सा सुनसिय जाई तेहि अवसर रुना मोहि छाई मंगल भवन अमंगल हारी उमा सहित जेहु जपत पुरारी श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय हनुमान माँ सीता आसी मुनि श्रेष्ठ वशिष्ठ चरण में प्रणाम कले एवं अभिलषित आशीर्वाद लाभ कले तापर से मुनिपत्री मान समेत गुरुपत्नी अरुंधती को साक्षात कले से परस्पर मध्य जो सौहार्द्य थिला ता कथारे कहेब नाही माँ सीता पृथक पृथक भाव में समस्त चरण वंदना कर निज मनोवांछित आशीर्वाद प्राप्त हेले सी शाशु मान को देखिए देला क्षणी से शंकिता हो आखि बंद कर देखु शाशु मैंने आसी गुरुपत्नी अरुंधती अच्छा किंतु गुरुपत्नी के प्रथम दर्शन कले आम कौन आम कोड़ी की शाड़ी आई आम से गुरु गाड़ी बस थंडा फंडा पड़े गुरु जेहेतु आपको कहला मो बापा गुरु दीक्षा देते केते दीक्षा नहीं कितु ये जो दीक्षा गुड़ा फर्माल मेटेन आगे 500-300 लुगा खंडे गामचा खंडे चाउल 5 गुड़ा कंसारी थाली लेके 300 तारीख किए से आगे सतुर सी से सतुर आते नरक जा कथा कहले कि नरक कम हो भगवान कथार कान राम कृष्ण कहती सी जपिला ना ना हाय भाई जेहेतु विश्वास सेल्फ कॉन्फिडेंस हूँ गुरु मंत्र आज्ञा गुरु कहीदेवे जो कथा आउची सेल्फ कॉन्फिडेंस आत्मविश्वास से थिबार अच्छी मूलटी अटई विश्वास कहती जगन्नाथ दास बोले ये संग्राम आटे गुरु देले राधारण मिश्री गुरु देदेले कि बाबुली गोसाई गुरु देदेले बाकी मुख्य हो गया हेनी आज्ञा जब हम बोली विश्वास ना ब्राह्मण टे सी अभिदेवा सविता जी जहाँ जी भी होती कान मु भगवान यहाँ विश्वास रामकृष्ण गोविंद आग वाल्मीकि ऋषि जो मंत्र देखे जो मरा बोली कहले से ब्रह्मा विषय अवगत थिला सी नारद बोली कौन जानी विश्वास थिला से प्रहलाद को देवर्षि नारद बाटे कहीदेले ध्रुव को कहले
ध्रुव को कहले बाप कौन जाऊ पिला लोग बाघ खाईदेव भालू खाई काम बोले बाघ खाऊ भालू खा घर तो बो बाड़ी खाऊ बो नना गोड़े टे बई पड़ी मत बाड़ी खाइले बोले मो गर्भर जन देखो सोसाइटी माँ पुओ भितर रामायण में एक था सत्यजुगे ध्रुवंर कथा जाई चलती ना कौन गोड़े टे बस पड़े विमाता कह गोड़ पड़े सी त्रेतयारे द्वापर से विमाता जी की गांधारी गोटे माँ कुंती गोटे माँ सी बोले तो 100 पुओ जगह बापा बोलते कि माँ बोलते कि मामू बोलू किए रे पोस्टा आमर ये जो जुगे जुगे मु मोर तू तोर संसारटा चलती सीता माँ कौन कले कुलगुरु वशिष्ठ अरुंधती श्रीचरण वंदना कलापर माँ शाशु मान समस्त चरण वंदन कले एवं शाशु मानू देखीदेवा क्षणी से शंकिता हो आखि बंद करदे कौन भी कले ना देखिकी आसला बेलू सी जो बनवास को आई शाशु मैंने सब सधवा थे बर्तमान सी देखुं विधवा लक्षण अच्छा रजार माँ मैंने बोल जाए किसी तो परिवर्तन आजिकल तो देखुचे आगे क्या विधवा क्या सधवा जानवाटा बड़ कट सब नाइट पिंधि था कि मुझे सेटार करूँ समाज में ना खाईदेवी आगे जब गोटे भिकारी पीढ़ी एवं देखो आज समाज को शिक्षा देवा रामायण मध्यम जगत को यही शिक्षा दूचे क्या हीन देखन देखो कछाड़ी पांजरी कि मार ए भाईना आए भाईना बोले कौन ये भाईना BA पढ़ के MPhil करके आगे जाऊँ गोटे कछाड़ी मार ए भाईना बोली जदि 7 8 गोटे पिओन नहीं दियो गोटे मेडिकल ऑफिसर पिओन नहीं दियो जेटीपी होम काटिक जो चाकरी कौन एने चाकरी हो क्या गोटे कर बाबू आगे आप डाक ये कि व्यवहार आज्ञा कहबार उद्देश्य से कौन सी चाकरी कर सेवार प्रशासनिक सेवा ब्राह्मण अच्छे गोटे सेवा आम जेजेमान काम अच्छे आम समस्त समस्त सेवा गोटे सान बड़ छोट बड़ विचार करवा किसी कथा नहीं आप भावे जो पुराण माध्यम साटार कहले ना नहीं समस्ते जुग को देखिले किए सधवा रूप धर विधवा रूप धरले सब हीन आखिरी देखिए ए करेंगे भिखारी भाया कछा मारे तेणु समाज को चलवाई देखी आजिकल बेश ये जो लुगापटा पिंधला कि खाइला ये चोली निर्भर कर दुखित हबार नहीं कि आम साटार करवार नहीं माँ बाप आज्ञा जड़े स्वामी विच्छेद पर जी कौन भी करें जहाँ कले आम तो कहवा यहाँ कर पाप कि पाप आम कौन तार कौन करते स्वामी देह हस्पिटाल मेडिसिन दे ना तो पाप पुण्य कहबार अधिकार ही आम ना तेणु से समय जो देखिले माँ कि परिवर्तन हो सधवा रूपटा विधवा रूप हो शिकोंगे शंकित हो गले माँ सीता आखि बंद करदे शाशु मान दुरावस्था देखी लगिला सत्य जेपरी राजहंसी माने व्याध हाथ में बंदी हो जाइछंती सी भाविबा लगे कुचक्री विधाता कौन न करदेला सत्य शाशु मैंने भी सीता अवस्था देखी विशेष दुखित हेले भाविले दैव जहाँ कर मनीष को ता शोवा ही पड़ो ये देह दुख देखुं सी आंक देह दुख देखुं केमिका दुख ना सी विधवा हो दुख देखा सुना चूड़ी चारिपट बड़ लगे गिटी लगे किए देखी त्रेतया माँ मान प्रभुंर माँ रूपटा जे किए वर्णना कर कहीद चित्र फोटो देखा आधा जहाँ किए आर्ट करते देखने तेणु कि विधवा लक्षण आम जहाँ जानूचे शास्त्र अनुसार आम जहाँ विधवा लक्षण जहाँ देखी माँ सीता ये दुखित हो सीता माँ जो घर मैंने अयोध्या राज्य वंश राज परंपरा राज सिंहासन उत्तराधिकारी जी की राजमाता सी बड़े तेल नहीं पाउडर नहीं सुन नहीं लिपस्टिक ना कौन से मिलूँ कौन भोग विलास राज्य राजमाता होता राणी होता को प्रकार था आ बण में जाइए बोले कौन थे तेणु सी देखिए के भाग्य को दैव न कला मो बो एड़े रजार एड़े सूर्यवंशर कूलबधू सी खरा तरारे सी बुला कि सुना अलंकार ना भोग विलास किसी ना सी देखुं आम शाशु मैंने दुख प्राप्ति हो गले मन में धैर्य धरी एवं सी कहले जे मन में धैर्य धरी सीता माँ नील कमल समन्वयन अश्रुजल भरी जानकी जाई सब शाशु मान साक्षात कले से पृथ्वी पृष्ठ में करुण रस छाई होगा एत सुंदर भाव में माँ सीता देखो शाशु बहु पर घर झीटे आनुचे आज्ञा बोहू करके मुझे बाई मैंने मो झील क्या जाइए बोहू केमी मो स्त्री आसी आम घर मो बो हेले आम घर आसला मो आई क्या एमती जो बर गोटे झीटे आसुची घर बोहू आसवा किटा गोटे ट्रेनिंग था तू से पीरियड जो शाशु है गोटे बोहूटे शाशु है पर्यंत सी ट्रेनिंगटा सी मानिया पड़ो एकॉर्डिंग ऑफ द तार पूर्वज शाशु शशुर शाशु कि आई ठू कि गोसाई माँ ठू कि निज माँ एमती के कथा शिखई पारे के आई शिखई थे झील शाशुर गले कहू आ बोटा कह माँटा बतई के शाशु शिखई के आई शिखई जेजे माँ शिखई
ସେ ଅନୁସାରେ ଲହଣୀ ସହଣୀ ହେଇକି ଯେଉଁ ହିନ୍ଦୁ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ଓଡ଼ିଆର କୂଳ ବୋହୂ ଅନୁସାରେ ଓଢ଼ଣା ଦେଇକିରି ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇକିରି ଯେମିତି ବାଗ ବୁଗାରେ ରହିବା କଥା ଯଦି ସେମିତି ରହିକିରି ପିତୃଭକ୍ତି ଦେବତା ଆରାଧନା କରି ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁରଙ୍କର ସମସ୍ତଙ୍କ ସେବା କରିବାଟା ହେଉଛି ନାରୀ ଧର୍ମର ନିୟମ ବା ଗୋଟେ ଟ୍ରେଡ଼ିସନ୍। ଆଉ ତାଠୁ ଯିଏ ବୋଲେ ଆଜିକାଲି ତ ଡିଜିଟାଲ ଯୁଗ କାହାକୁ କହିବ କିଏ କୋଉଟେ ବୋଲେ ଇଞ୍ଜିନିୟରଟେ ହେଇଥିବ ତାକୁ ବୋଲେ ବ୍ରାହ୍ମଣ ଲୋକ ଜଣେ ରେଲରେ ଟିଏ ହେଇଥିବ ନା ରେଲରେ ଇଏ ହେଇଥିବେ ଆଜ୍ଞା ଲୋକ ପାଇଲଟ ହେଇଥିବେ ତାକୁ ବୋଲେ ଅମାସିଆ ଦିନ ତର୍ପଣ କରି ସେ କରମଣ୍ଡଳ ଏକ୍ସପ୍ରେସଟା ଚଲେଇ ଯାଉଥିବେ ଆଜ୍ଞା ମୁମ୍ବାଇ ଯିବେ କେଉଥିବ ତାକୁ ବୋଲେ ତର୍ପଣ କରିକି କୋଡ଼ିଛି କରିବ ବାଟରେ ରେଳରେ ବସିକିରି କାହା ପାଇଁ କେଉଁ ନିୟମ ଅଛି ଆଜିକାଲି ଯିଏ ଯୋଉଟା ଯେମିତି ରହିଲେ ଯିଏ ଯେମିତି ପାଇଲେ ଆଉ କିନ୍ତୁ ଏତିକି କରନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ଯାହା ଭୋଗ ସାମଗ୍ରୀ ମିଳୁଛି କାହାକୁ ନ ଦିଅନ୍ତୁ କିନ୍ତୁ ଭୋଗ କରିକି ଅନ୍ୟକୁ ଦୁଃଖିତ ହେଲା ବୋଲି ଚଳାଚଳି କରନ୍ତୁ ଯେମିତିକି ଦେଖୁନ ଏଠି ଏବେ ବର୍ଷ ଦିଅର ତମର ହାତଟା ଏବେ କରିଦେଲେ ମୁଁ ନାଇଁ ନାଇଁ କହୁଥିଲି କା ବୋଲି ନାଇଁ ନାଇଁ ଖାଲି ବେକାର ରହିଲା ପିଲା ହେଉଛି ଏଇଟା ଛୋଟ ହାତ ଏଇଟା ବୋଲେ ଏମିତି ଯେଉଁ ଲୋକର ନଥିବ ସିଏ ହେଲା ଦୁଃଖିତ ହେବ ସିଏ ତା ଅଣ୍ଡର ବୋଲେ ତାକୁ ମାଇପି ନାଇଁ ସିଏ କିନ୍ତୁ କରିଦେଲା ବୋଲେ ସିଏ ତାଙ୍କ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ତତ୍ତ୍ୱ ଯିବି ଯାହା ପିଲେ ସେ ପାପଟା ଆପଣଙ୍କର ଯେହେତୁ ଆପଣ କାହାଠେ ଆପଣଙ୍କ ଯାହା ଅଛି ଅନ୍ୟକୁ ଦେଖେଇକିରି ଅନ୍ୟକୁ ସାଟରେ ମାଂସ ତରକାରୀ ଟିକେ ଖାଇବେ କାହାକୁ ନେଇ ହାତଟା ଶୁଣେଇ ଦେବେ କିନ୍ତୁ ତୁ କୋଉଠି ମଟନ ଖାଇଥିବୁ ରେ ବାବୁରି ବାବୁଣ 1000 ଟଙ୍କା ଦେଇକି ଯଦି କିଏ କହିଲା ପାପଟି ବାଡ଼ା ସାର କ୍ଷମା କରିବେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଯେହେତୁ ଶିକ୍ଷା ଏତିକି ହେଉଛି ଯେ କାହାକୁ ଅନ୍ୟକୁ ଦୁଃଖ ଦେଇକି ବଞ୍ଚିବା ଅପେକ୍ଷା ମରିଯିବାଟା ବରଂ ଭଲ ସିନା ଅନ୍ୟର ଦୁଃଖର କାରଣ ଆମେ ଯେମିତି ନ ହେବା ଇଏ ହେଉଛି ଶାସ୍ତ୍ର କାହିଁକି ପରୋପକାରାୟ ସ୍ୱର୍ଗାୟ ପାପାୟ ପରପୀଡ଼ନ ପରକୁ ଯଦି ଖୁସି ଦେଇପାରିଲେ ସ୍ୱର୍ଗକୁ ଯିବା ନାହିଁ ପରକୁ ଦୁଃଖ ଦେଲେ ନରକକୁ ପଳେଇବା ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ବିମସ୍ୟା ବ୍ରହ୍ମ ଯଦି ଶୁଦ୍ଧଂ ଅଶୁଦ୍ଧଂ ବା ମମ ଦୋଷଣ ବିଦ୍ୟତେ ନମ ବ୍ରହ୍ମଣ୍ୟ ଦେବାୟ ଗो ବ୍ରାହ୍ମଣ ହିତାୟ ଜଗଦ୍ଧିତାୟ କୃଷ୍ଣାୟ ଗୋବିନ୍ଦାୟ ନମଃ।